हिमांशु राजदेवाय। अॼु तो आगे ॿुधाईंदा शिक्षा हाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकर नंढड़ो छोकर नंढड़ो छोकर नंढड़ो छोकर नंढड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो हथ संदसि में छटी प्यारी टिक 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 हथ संदसि में छटी प्यारी सिर ते टोपी कारी कारी सिर ते टोपी कारी कारी घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो उते ॾिठाई वाघू हिकिड़ो अरे अरे वाघू उते ॾिठाई वाघू हिकिड़ो संदसि पुठियारी आयो तकिड़ो बिजली वांगुरु छोकर दौड़ियो जो ते वाघू खेसि निहोड़ियो सहकी में उते आयो नींगर शींहं ॾिठाई साम्हूं कीअं शींहं ॾिठाई साम्हूं कीअं सहकी में उते आयो नींगर शींहं ॾिठाई साम्हूं कीअं शींहं मथसि आयो टपंदे पर छोकर चालाकी कई हिकदमि लेटी पियो धरती ते मथां कयाई ओट छॾी शींहं छटी जे मथां टपी पियो वञी वाघू जे वात में सो शींहं फुटियो ऐं वाघू ज़ख़्मी भॼण लॻो पियो छोकर जल्दी छॾे छटी हे टोपी आयो अरे अरे मुंहिंजी छटी मुंहिंजी टोपी हिन ज़रो हिन वक़्तु वञा घर तोड़ियो तकिड़ो छोकर नंढड़ो जय झूलेलाल।